তিনি ভুবনের সমস্ত দেবতা মণ্ডলী একাত্রিত হই বিরুদ্ধাচরণ করছেন দশানন বিরুদ্ধরে। মহামন্ত্রী জান মহামন্ত্রী এ ধরা ধামরে আদিত্য ঠাকুর ধরা ধামরে ত্রিভুবন বিজয়ী এ ধরা ধামরে ত্রিকালদর্শী জান মহামন্ত্রী আরে রাবণ সঙ্গে কেহি নুহে সমকক্ষ যোদ্ধা ন মানে ইন্দ্র চন্দ্র বরুণ কুবের ন মানে দশ দিগপাল ধর্মশাস্ত্র বিরুদ্ধ যায় বিরোধ আরে নূতন ধর্মশাস্ত্র লেখব বিরোধ সারণ আজ করে মহামন্ত্রী আরে তিনি ভুবনের সমস্ত দেবতা মন্ডলী ঘটুবা আরে সদা সর্বদা পূজা মহামন্ত্রী তেণু মহি সৃষ্টি মহি স্রষ্টা মহি সম্রাট মহামন্ত্রী আরে কি সুন্দর দিশুছি মলঙ্কা কটক দুয়ারে দুয়ারে পুণ্য কুম্ভ আরে রম্ভা তরু কেড়ে মনোহর সমুদ্রকু সোনার পাচেরি স্বর্ণ টালিকা মোর বৈকুণ্ঠ রত্ন সিংহাসনে বসিমু রাবণ বিশ্ববানন্দন মোহি মহাসুখে পালু অছি প্রজা মহামন্ত্রী আরে থুন্তে সুর জনে লঙ্কার বৃত্তান্ত হে লঙ্কার বৃত্তান্ত রাবণ জগতি তরু উঠিলে তুরিত হে উঠিলে তুরিত এ পাত্র মন্ত্রী মানাত্য বেনি সঙ্গ তারে বেনি সঙ্গ তারে মহামন্ত্রী আরে মণিমা ডাক সুভারি রক্ত সুভারি রক্ত লক্ষ্মী লাসিনী যাকু চামর ঠলন্তি হে চামর ঠলন্তি এ মহাত্ম মর্মে বিজয় লঙ্কাধিপতি হে লঙ্কাধিপতি মহামন্ত্রী আরে মো মন মধ্যরে তিনোটি ভাবনা রয়েছে
ताहले प्रथम भावनाटी प्रकाश करंतु महाराज। अरे एक दिने स्वर्गपुर रथे फेरुथिली अरे दैवी जम नगरी को नयन देखिली महाराज। अरे अंधारे रही अछि 84 नरंकर कुंड अरे तोहिरे पुराउछंती रे पापींकर मुंड महाराज। पापी त्राही त्राही डाकंते तांकु ठेंगरे पिंटंती अरे मुंड टेकिबाकु सुद्धा बेल न पांती महाराज। अरे यह देखी दया हला मो मन मध्यर जम हातु तांक दुख केवल प्रकार बंचाइबी हा बोली मनरे पांचिली महामंत्री महाराज। अरे भांगिबी नरक कुंड प्रतिज्ञा मुकली महामंत्री महाराज। अरे द्वितीय भावनाटी प्रकाश करंतु। अरे लुण सिंधु स्थित मध्य लंका नगरी महाराज। अभि दग्ध स्रोत आदि सिंधु थाउ थाउ अरे यही लुण सिंधु मध्य पाऊ रही अरे पाऊ केते कष्ट महाराज। एडु महामंत्री महाराज। क्षीर समुद्र को आनी रखिबी एठारे अरे यही कथा लंकापति विचारे मनरे महामंत्री महाराज। अरे तृतीय भावनाटी प्रकाश करंतु महाराज। ब्रह्मांका सृष्टि अछंती जते नरगण अरे स्वर्ग को जीवा पाई समस्तंक मन महाराज। एमंत बिहुने जेबे अछंती मोहिरे अरे शेष काले जाइत पारंती स्वर्गपुरे महाराज। से मनंक दुख देखी मनरे पांचिली और से माने जन्हे स्वर्ग को जीवे बोली महाराज। और से माने से जन्हे स्वर्ग को पारिबे देखी महामंत्री महाराज। सीढ़ी निर्माण करिबी विश्वकर्मा डाके महामंत्री महाराज। अरे कहीं की कंपी उठे बाम बाहु बाम नेत्र मोर महाराज। अरे बहरे सभा जाय गोटे श्रुगालर शब्द महाराज। महामंत्री महाराज। अरे मो लंका कटक हेउची अशुभ संकेत महामंत्री महाराज। महामंत्री महाराज। मो लंका कटक शुभुची गोटे नारीर स्कंदन स्वर महामंत्री महाराज। जाओ मो लंका कटकर समस्त खोजी मते शीघ्र संदेश दियो यथाज्ञा जा महाराज। महामंत्री महाराज। आपणक कथा शिरधार्य महाराज। भाई महाराज। महाराज। आउ के नामती महाराज। अरे कौन होती मंत्री आपणक अले लगे लाभोणी सुरपक दुसी महाराज। अरे ना सत कथा महाराज। महामंत्री महाराज। अरे जे के त्रिभुज विवाह स्थानन ब्रह्मा बल परियार मुहि स्वर्ग मर्त्य पाताल तीन भुवन जिड़बार कहार शक्ति नहीं शिव शक्ति बलियार सहस्र जिड़ी इंद्रपद जिड़ी लायक तब नहिला विषक तबे अरे नहिला संभव महामंत्री महाराज। मम भग्नि को मो सबक बोलई आस देखबी किए सही पितृशक्ति महामूर्ख मम भग्नि को बिना दोषे दई अछि दंड जा मंत्री यथाज्ञा महाराज। बाधा नेत्र पथे देखी लंका गढ़ कुबोलिना गला सुर्प राखी से जे गला सुर्प राखी
ভগ্নী সুর্পনখা আরে ভগ্নী কহাই বচন ভগ্নী সুর্পনখা আরে তোর দুঃখ দেখি তো ভাই আশীর্বাদ দিয়েছে ভগ্নী সুর্পনখা দেখ আরে না ভগ্নী মহামন্ত্রী মহারাজ কি অসম্ভব লাগুছি ভগ্নী দুঃখ দেখি মহারাজ আরে নিশ্চয় শুনিব ভগ্নী তো ভাই অতি তো থানা অতি তো ভাই মহামন্ত্রী আশ্চর্য লাগুছি ভগ্নী দুঃখ দেখি মহারাজ সরে রোদন সে করিরা কাই আরে কান না ভগ্নী তো আখিরা যদি গোটিয়ে লোপা ভারিব এ ভাইর দুর্দশা ফিরিব ভগ্নী সিরে করা তাড়ি রাজে ঘুমিরে আরে ওঠ ভগ্নী ওঠ সেজে ঘুমিরে পড়া আরে না ভগ্নী না মহামন্ত্রী মহারাজ আরে দিগ্বিহতম সুরম সুরম যদ্যতম প্রতিষ্ঠিতম নিজ বাহুকা বিংশ পরমে দীর্ঘ নেতম কলসম লঙ্কেশ্বর জয় মহারাজ আরে কহ ভগ্নে দেলা কিয়ে দণ্ড ন জানিছে মো নাম রাম রাম দেখ ভাই আরে দেখুছি ভগ্নী নাথ মোহর কসরা আরে দেখুছি ভগ্নী কত কাঁদনা নিশ্চয় তার প্রতিশোধ নেবে ভগ্নী হর দূষণ ত্রিশিরা লভিলে মরণ ভ্রাত আরে কি আশ্চর্য করবে ভগ্নী লভিলে মরণ বড় দুর্ধর বীররা চৌদশা সমস্ত মারাছে ভগ্নী কি আশ্চর্য লাগুছে ভগ্নী দুঃখ দেখে মোর জ্যেষ্ঠ ভাই কহিলি তো আগে হ্যাঁ ভগ্নী আরে তুই কাঁদনা ভগ্নী তুই কাঁদনা তুই কাঁদিব তোর ভাই কেন কহি পাইব না ভগ্নী বলে সদা শিব মারি উদ্ধার মো বেগে ভাই উদ্ধার মো বেগে আরে নিশ্চয় উদ্ধার করিব আমাকে তুই কাঁদনা তো ভাই আছে সাতাশ সিন্ধু বিস্তৃত এই মোর লঙ্কা নগরী তা মধ্যরে অবস্থিত করেছি ত্রিভুবন বিজয়ী দশান ভাই যাহার নাম শুনিলে স্বর্গর দেবতা মানে পুষ্প বৃষ্টি করন্তি পাতাল নাগমাতা বাসুকি অজম্বরালুষি পাদরে লোটন্তি ভ্রাতা কুম্ভকর্ণ ভাই বিভীষণ পুত্র ইন্দ্রজিত থাউ থাউ আরে হাসুড়ি রাবণ যে হইলা চকিত আরে বইলালো সুর্পনখরে আরে কে কালায় লুচ আরে বিষ খাই
সাহস করো আরে কলা কেউ চলো নিকটরে জীব কেন আরে তোমারা ভুবন কালা সর্প মুখ রেখে আরে অঙ্গুলিকে ঢেলা পথর পাই কেন মুন্ড যে দিলা কাহারু ধীর হেবে সহিবয়ে মহি আরে ভগ্নীশ্বর আরে তোর দুঃখ দেখি ভগ্নী আরে দেহ সহনায় স্বপন গন্ডা যুগকু গরম পাইছি অক্ষয় সে দেবাসুর নরম চিড়িছি সহেন্দ্র দ্বারপাল জানিয়া সিজহু তারা ভগ্নী নাশা কন কাটিলা লোকে ভগ্নী সুর্পণখা अरे कह सुर्पणखा जाऊ मो सहते बोले सदा शिव ताको मारिबी अवश्य अरे कौन कौन घटे अच्छी तो भाई आगे गोटे गोटे कर निश्चय कही जा हे भाई भग्नी और तू कांदना आपण को सम्मुखरे हाँ मो प्रति होइतिबा अन्याय से पंचावट बनरे घटी जाइतिबा घटना गुड़िक समस्त घटना आपण को सम्मुखरे घटी घटी की प्रकाश करछि घटी कहि जा भग्नी आपण मन देई सुनतु अरे कहि जा भग्नी की कहिबी दुख रे भाई पंचवटी बने गली बोली की कहिबी दुख रे भाई भग्नी अरे निश्चिंत मन रे कहि जा तो भाई आगे भग्नी नारी एकाघेनी मानव दुईटी नारी एकाघेनी मानव दुईटी पंचवटी बने अछंती रही की कहिबी दुख रे भाई भग्नी सुर्पणखा भग्नी से मानव मान किए किए जानी छथि भात ये भग्नी अयोध्या नरेश
दशरथ सुत राम लक्ष्मण भगनी शूर्पणखा अरे भ्रात और सही मानवड़ पुणी एते स्पर्धा स्वर्ग मर्त्य पाताल जय करी कुबेरर पुष्पक विमान जे अपहरण करिछि से हेउचे त्रिपुर वेद ए भाई देव दानव गंधर्व किन्नर जहार कहारी हातरे मूर्तर लेखा नहीं तार भग्नी को पूरे अपमान करछि सामान्य का मानव ए भाई ता भग्नी निश्चय प्रतिशोध नेबी भग्नी आउ कोन हेछि जानि छ भ्रात बड़ा होइछि तो तार भाई सरल खड़ा काटिला मो नासा सब अरे के कहू तू भग्नी सही मानव सही मानव का हत्या करी भग्नीरा प्रतिशोध नेबी आश्चर्य लागुछि भक्ति कथा तुमे तार भाई सरल खड़ा काटिला मो नासा सब कली निवेदन पसिली शरण कली निवेदन पसिली शरण हर हर भये अछि पलाई की कही भी दुख रे भाई क्या भग्नी देखी देखे सहित शक्ति महाराज तोय अवस्था करिछि भग्नी रख आभ जातिर मान नाश कर राम अरे निश्चय भग्नी रख आभ जातिर मान नाश कर राम लक्ष्मण निश्चय करे निवेदन पशुचि शरण करे निवेदन पशुचि शरण कहाई जे गीते सुरेंद्र सेना की कही भी दुख रे भाई निश्चय भग्नी निश्चय सहित पंचवटी बनो भग्नी भग्नी से मानव मानक संगतरे गोटे सुंदर युवती अच्छी से दादार नाम से युवती एते सुंदरी जे मो भाउज मंद धरिथिबी अधिक सुंदरी सुंदर स्वर्गर अपसरी रंभा मेनका उर्वशी मध्य ता संगतरे तुलना होई पारिबिनी रे भाई सत्ता कहूछ भग्नी से सुंदरी रूप गुण देखी मो भाबिली आपण को आनी उपहार देबी अरे तू ठीक चिंता करिथिल भग्नी सुरपण से जटिया लक्षण किछि न बुझी सुजी मोहर नासा करना करी छे दन भाई अरे निश्चय प्रतिशोध नेबी भग्नी जा भाई जीवी आहे केड़ी सही पंचवटी बनो से नारी को हरि आनी से मानव मानक ठारू प्रतिशोध नियंतु निश्चय प्रतिशोध नेबी अरे भग्नी भाई एते की गुहारी रखो भौणी रो निश्चय भग्नी महामंत्री महाराज अरे जहार कर्पे स्वसादरा वसुंधरा कंपे दुलु दुलु जहार कर्पे कंतंती दशोरी भगवान सारा मानव होइतरा हृदय ना कंपिला किंपा जणा जाए ब्रह्मा बाणी घटिबा निकटे नोह अधीरा भक्ति काले प्राप्ते पठाइबी समर सदने भाई भग्नी भाई अरे न कांद भगिनी तुम्भ कथा महने जाओ अछि पंचपटी घोर जाओ अछि पंचपटी घोर हाँ सही पंचपटी हाँ भग्नी निष्ठा जीवी
অবিলম্বে আনি রামঙ্ক ঘরণী রখিবি লঙ্কা কট কর রখিবি লঙ্কা কট কর জনক হরিণ করি মহামন্ত্রী মহারাজ যাও মন্ত্রী ঘেণী ভগিনী কুমোর রখিথিব রাজা আসর রখিথিব রাজা अग्नि सुर्पणखा अरे निश्चंत मनरे चाली जा राजा कक्ष मु एक घड़ी जीवी सही पंचवटी वन आनिबी जनक नंदिनी सीतांकु तोर प्रतिशोध नेबा पाए निश्चय भाई निश्चय भगनी महामंत्री अरे भगनी को नहीं राजवास को चले जाओ थाया महाराज जा भगनी आसुची भाई निश्चिंत मनरे रहिता राजा कक्षे मोर